अस्सलाम वालेकुम। और समखान छाला बाबा अल्हम्दुलिल्लाह तव्हां ॿुधायो ख़ुश आहियो चङो भला ठीक ठाक मज़े में। बाबा साईं एना पे तुसा हथ मिलेंदे हो ए तो वडा जालिम मैं कुदा ढदल ते कुटियास रामदास जर्राई कोनी है। अरे हर तू माठ करे पियंदे या कया पानी कार्रवाई शुरू न बाबा न अज दी काम जे तू आई मैं हिक रुस्तम खान ही जेके ॿ टे हादसा थिया उन्हनि जी त तोखे ख़बर हूंदी न। हाँ दिलावर खान इन्हनि हादसनि बाबति ॿुधी चुको आहियां। ॾाढो दुख थियो दिलावर खान, ॾाढो दुख थियो। रुस्तम खान वयलनि खे त माण्हू कोन थो मोटाए सघे पर ज़ालिमनि खां हिसाब किताब त वठी सघे थो न। तव्हां उहे माण्हू ज़ाहिर कया आहिनि जिन तव्हांजे उताक मथां हला कई आहे? वाज़े त नाहिनि थिया पर शक नजीब तरफ़ वञे थो। इहो कीअं? जंहिं राति इहो वाक़ियो थियो उन खां 3 ॾींहं अॻु में नजीब जी ज़मानत कराई वई ऐं ज़मानत ॾींदड़ हाकिम खान ऐं वारिस खान हुआ। दिलावर खान चइबो त इहो सॼो कमु हाकिम खान जो कयल आहे, पर कुछ शक मुझो सोडे तरफ भी वने तो। बाबा साईं मैं सजी गाल समझ गया। रुस्तम खान मां तहां सां इन लाइ मिलण आयो आहियां त नजीब मुंहिंजी ताड़ में रहे थो। मां बि चवां त नजीब हिन जुए में छो वते थो भटकंदो। सब खां पहिरीं त इन ज़ालिम जो सिर खणो आहे। न ॼाण हिन महिल ताईं इन ज़ालिम केतिरनि जा सिर खया हूंदा। दिलावर खान नजीब समझो त खत्म थी वियो। नजीब जी हयातीअ खे हिन ज़ैतून वांगुरु समझो त मां गिरकाए वियसि। बाक़ी रहियो हाकिम खान। दिलावर खान त हाकिम खान ऐं तव्हां ॿई पाण में ॿाहिरि आहियो। मां त चाहींदुसि त तव्हां ॿई हिकु दफ़ो आमो साम्हूं वेही पंहिंजा शक शुबा परे कयो त बहितर आहे। मां पाण रुस्तम खान ईअं ई चाहियां थो। इन खां पहिरीं हिकु दफ़ो मां हाकिम खान सां मिली ॾिसां ऐं जे हू मुंहिंजा शर्त मञे थो ऐं छोकिरी मुंहिंजे हवाले करे थो त। छोकिरी? कहिड़ी छोकिरी दिलावर खान? वही छोकिरी रुस्तम खान जेका हवेलीअ में नौकरियाणी हुई ऐं पोइ उहे सोराब खान वटि पनाह तौर वई ऐं उनखे हुतां हाकिम खान अगवा करे वियो। जेसि ताईं उहे सभु पलाव त हुन खां न वठिबा तेसि ताईं ठाव मुमकिन ई नाहे। जेको कुछ तू चयो इन खां वधीक तोखे मिलंदो पर मूंखे हर हाल में खैरा हिन हवेली को बार घुर्जे। हाणे आई न पेर ते जेको कुछ मां सोचियो इन खां वधीक खैरा निकती। अञा त खैरा पंहिंजा अध रंग बना ॾेखारिया आहिनि माई वॾी। खैरा के जेके रंग ॾेखारणा हुया उन ॾेखारिया। हाणे मुंहिंजो वारो आहे मुंहिंजो। न माई वॾी न, खैरा अञा कहिड़ो रंग ॾेखारींदी इहा त तोखे ख़बर ई कान्हे। इहा ख़ाली मूंखे ख़बर आहे मूंखे। हाणे तोखे खैरा जे हर कदम ते नज़र रखणी पवंदी। इहे वरी की माई वॾी अलाए कहिड़ियूं ॻाल्हियूं थी करी। अञा त मुंहिंजी ॾाठ बि मिठी नाहे थी। हा समझी पई न पोइ मूंखे कहिड़ो लाचार पियो आहे जो तो लाइ वतां कम कंदी। अञा त खैरा जा टुकर मुंहिंजे पेट में पियल आहिनि। हा अॼु हे वठ ॾाठ त छा पंहिंजो वात मिठो कर पर अॼु खां पोइ तूं सिर्फ़ मुंहिंजे लाइ कम कंदी। हा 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 जेकॾहिं इहे तव्हां रोज़ रोज़ मुंहिंजो वात मिठो करायो न पोइ ॾिसजो वेठा इने खैरा जा कीअं थी मां यकदमि तॾा वेड़ायासि। खैरा जे सिर ॾे खैर हुजे इहो दिलनि मां शैतान कढी छॾियो। खैरी शैतान ऐं तुंहिंजे हूंदे ॿियो त कोई ते शैतान अची बि नथो सघे। अड़ी जन्नत हेॾे ॾे त ख़बर तुंहिंजो वरी छाते फिरको फिरी वियो आहे। फिरको फिरे या न फिरे पर तुंहिंजो कमु आहे हरू भरू वती ऐं ॿियनि मथां शक कंदी। मां शक कोन थी कयां पई पर मां तव्हांजे नियतनि खां बि वाक़ुफ़ आहियां न। हा जेके अंदर में ॿिलियूं थियूं फिरनि वरी पयूं उहा सभु मूंखे ख़बर। माई वॾी जेकॾहिं आउं हिते बीठी हूंदुसि न त ही कॾहिं बि माठ कोन कंदी। तंहिं करे
आऊं ता वञा थी। तूं वञे थी त मूंखे कहिड़ो लाचार पियो आहे जो मूं हिते पंहिंजे मथे में सूर थी विझरायां। हलो हलो खैरां जे सिर ॾे खैर हुजे, तहां जे वस जी ॻाल्हि न आहे खैरां जे आॾो बीहणो। हलो हाणे हलो हल वञ हल हाणे खुशामदड़े चङाई कुत्ते जी जोइ वठी अचे गॾु कयो थमासे हिते हुन सां पिट लॻी पिट इहो जनी जे तुंहिंजो पाणा मां न पटियूं त मुंहिंजी बि सीन थिया खैरां करे न मञजांइ। हेलो हेलो खाना मां खमीसो पियो ॻाल्हायां। हा खमीसा छा हाल आहे? ख़ैर आहे? ॿुधा कीअं यादि कयो अथई? दिल शेर ऐं इब्राहिम सां गॾु ॿ माण्हू मूं नवां ॾिठा आहिनि। उन्हनि जी उमिरि छा आहे? हिकु 13-14 सालनि जो छोकिरो, ॿियो 25-30 जो हमराह। इहे ई आहिनि खमीसा, इहे ई आहिनि। हिन वक़्तु असांजे ॻोठ खां ओलह तरफ़ वञनि था। हिननि जो पीछो कंदो रह खमीसा, असां राति ताईं पहुचूं था। पीछो करणु मुश्किल आहे, तव्हां पाण अचो त हिते तव्हांखे इब्राहिम सां मिलायां। मां राति ताईं पहुची वेंदुसि। अकबर अकबर जल्दी कर। खाना ख़ैर आहे न? हाँ रमू वारनि जी ख़बर पइजी वई आहे। छा? हाँ जल्दी कर, गाड़ी कढो, हलणो आहे। हलणो किथे आहे? परे हलणो आहे, अच जल्दी कर। भई भई खैरां जे सिर ॾे खैर हुजे, इहो रही सियाणनि वांगुरु हीअ टेका ॾेई न वेहु। इहा ॾाइण चनी वञी हुन सां मिली थई ॾाइण सां। ॾाइण? ओस्ते काथे ॿुधी न वठे। पर अम्मा कहिड़ी ॾाइण? अम्मा इहा ई हवेलीअ जी वॾी ॾाइण। जनीअ वञी हुन सां पाण मिलायो आहे। हाणे हुन ॾाइण हिन जनीअ खे ॾिनी आहे लालच। जनी आजो असांजो हीअं पीछो कंदी थी वते हवेलीअ मां कढण जे लाइ। अम्मा मासी जन्नत केॾा बि वस छो न करे, पर तोखे पहुची कोन सघंदी। ओ अम्मा मूंखे त इहा ॾाइण कुझु न करे सघंदी, पर ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं अहिड़ा कम कयई, को तावीज़ सॻो मिलाए दिलावर खे खाधे पीते में ॾिनऊं त सोणीअ ॾहूं त दिलावर जी दिलि ख़राब थींदी न आख़िर। अम्मा तावीज़ कुझु बि कोन कंदा, तूं घणा तावीज़ कराया, पोइ छा थियो? छा थियो? ओड़ी खैरां जे सिर ॾे खैर हुजे। इहो सभु जेको ॾिसे थी पई, इहो तावीज़नि जो कमाल त आहे। कहिड़ो तावीज़नि जो कमाल आहे? हाय हाय अरे इन्हनि तावीज़नि जे सते त झूपड़ीअ मां निकिरी महलातनि में वेठी आहे। महलातनि में ॿियो तावीज़ छा कनि? कहिड़ो तोखे आसमान जो सैर कराइनि? अम्मा ओ अम्मा मासी जन्नत ईअं कोन कंदी। इहा मूंखे ख़बर आहे त हूअ धूती छा कंदी। इहो सभु कुझु मां ॼाणा थी पई। तूं रुगो एतिरो कर, इन जन्नत ऐं सकीना जे मथां नज़र रख। पोइ जेको बि पाण में सलाह मशवरो कर न, तूं रुगो मूंखे कनसी ॾे त मां जीअं इन्हनि जे मशवरनि ऐं इन्हनि खे सभिनी खे डावाडोल कयां। ठीकु आहे अम्मा, मां अॼु खां पोइ ॿिन्ही ते नज़र रखंदसि। पर मूंखे इहा ॻाल्हि सम्झ में नथी अचे, मासी जन्नत खे हवेली में असां ई आंदो ऐं वरी असां सां ई वेर पाईंदी। अड़ी मड़ खैरां जे सिर ॾे खैर हुजे। मां थी जनीअ खे सुञाणा। मां एॾे खे जाथो बि 2 रुपयनि जी लालचड़ी पवंदी न त जनी असांजी रहंदी न, उन्हनि जी थी वेंदी उन्हनि जी। ओ मां इहा ॾाइण जनी मूंसां सची न थींदी। जेकॾहिं इहा मूंसां सची हुजे हा न त मां हिन सां एॾियूं तादियूं छो कयां हा।
इहा मरंदी मरी वेंदी पर मूं सां सची न थींदी। इन करे हाणे इन ते नज़र रखण तुंहिंजो कमु। कावड़ा है छा? तव्हां कीअं सम्झो त कावड़ा पंहिंजे अंदरि कावड़ थींदी आहे छा? जीअं ई आयो आहीं अकेलो अकेलो वतींदो घुमंदो। हा, अकेले रहण जी आदत पइजी वई आहे। रुस्तम खान, कुछ ॾींहं असां सां रही त इहा तुंहिंजी आदत ख़तम थी वेंदी। पर मां अकेलो रहण थो चाहियां सदा। ऐं जेकॾहिं असां खां का ग़लती थी हुजे न, उन लाइ पोइ माफ़ी। अरे बाबा, तव्हां का बि ग़लती नाहे कई। पोइ आख़िर ॻाल्हि छा आहे जो एतिरो परे परे थो रहीं? अरे बाबा, अहिड़ी का बि ॻाल्हि नाहे। तव्हां अजायो विश्वास सां वहम छॾे ॾियो। अहिड़ी का बि ॻाल्हि नाहे, चयमि न बसि। रेस जी उताक ते घटि थो वेहीं ऐं मानी बि कोन थो खाई ऐं वतींदो ॿाहिरि घुमंदो फिरंदो। ॾिस महमूदा, मां दिलावर खान जो बॉडी गार्ड थियणु नथो चाहियां। मूंखे सिर्फ़ु दिलावर खान जो न्यापो मिलियो, मां हलियो आयुसि। हू मूंखे कमु ॿुधाईंदो ऐं मां हुन कम सां हलियो वेंदुसि, बसि। उन खां वधीक मां को बि वास्तो ऐं नातो रखणु नथो चाहियां बसि। जेकॾहिं असां दिलावर खान सां हूंदासीं त असां पुलिस खां बची सघंदासीं। तव्हां मथां एतिरा केस न आहिनि असद महमूद, तव्हां मथां एतिरा केस न आहिनि। तंहिंजे करे तव्हां दिलावर खान जे पाछे जो फ़ाइदो वठी सघो था। बाक़ी मूंखे कंहिं सां बि रहण सां को फ़ाइदो न पवंदो। हथूं जेकॾहिं जेको बि मूंसां हूंदो उहो नुक़सानु में ईंदो, छोजो मूंसां जेको बि रहे उहो सिर तरी ते खणे अचे। मूं मथां तमामु घणा केस आहे। तंहिंजे करे मां तव्हां सां बि गॾु नथो रहणु चाहियां, इन जे करे जो मुंहिंजे करे मथां तव्हांखे को नुक़सानु पवे। पर रुस्तम, न महमूद, न। अॼु खां पोइ ते तव्हांजो रस्तो अलॻि, रुस्तम खान अलॻि। ॿ ॾींहं गॾु खाधो आहे। मां न चाहींदुसि त मुंहिंजे करे तव्हांखे को नुक़सानु पवे। तंहिं करे पाण मिलूं त ॿाहिरि आहियूं, जे परे तॾहिं ख़ुशि पाश। अरे हेठ करे ता निकरी हल जे इहा परी न बिगड़ई। एड़ी हालत कंदई जो पूरो हफ्तो रही सजी ओता गथ कोन ही तई। रखे अन्यो क्या था और तो पर तहाना पे आइस। हाय मला या बच्चा तो माना मोलन के आसरो ना जियरन के उम्मीद। अदे ये तो मुसा सांग से वाला छो बिहारो थई। गाल बुध पेरी वनी सोठे के तो वती अचो। अरे तेरे तो देखन तो सोठे को कितने थी ना। सच थी ये बड़ा को शक के गाल बुध थोरो थोरो वेछो त हेडा छ। हाय मजा या बच्चा। हाँ एनो शोकड़ो खयो बिठो थई तो मर। अपा दिल दिलदा अल्लाह मठा पे फिरदा है। जमा मुखो थोड़ो पासो कर अम्मा, मुखो पासो कर। पर बुधाए सोटी थिया अदी सोडे ते 4 डी अगो रईस पुलिस वाला ले करे छडियो हो। हां हां वो अन्या तो वधिक
मला खड़ो इंदो माना ए जो कोई ना ताई भोगाज पे है ये अरे भज तू छोलू भज पा अज इतना किए ताव्यो अभी ना तो खेब खोटी खाया पिटिया या खान रुस्तम का नहीं तो सही नीत है रात गलाया था रात ते था है पोइ ये गालियों रूबरू थींदियूं वडेरी जरा तू ये रंदी रहती न याद रख कदो ओतिरो ई सोणीअ खे चाहींदो ऐं पोइ उनजो